थोड़ा सफेद सफेद दिखना चाहिए मुंह कान के होगा। अरे मेकअप लगा सकत। कहाँ लगा हूँ? कहाँ लगा हूँ? क्रीम पाउडर लगात रहे इसका। दवाई पियत रहे तो क्रीम पाउडर। अरे, लिपस्टिक लगा सकत। नहीं। हैं? लगा, लगा सकत ना? नहीं लगा। हैं? लगा। दिन तक आप लगा ले जान तक, बने दिखथे। नहीं लगा, हैं? भाई, रहन दे। हैं? ते बोल दे। चालू नहीं हुआ, चालू नहीं हुआ। बोल देता उसको। खराब बोल देता। ओमे, ओमे बोल देता। लिपस्टिक लगा सकते? तो लगा, तो लगा, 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 मैं काहे बोले नहीं? तो चल, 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 चल। में नहीं लगाएगा फिर लिपस्टिक। पीछे तो चेहरा में का चाहिए होथे? बनबूटा। तो, तोरा मोर में कूदत हे बे। बनबूटा हो तोर चेहरा में। दवाई मार, दवाई मार लगे का दिस पूरा। चालू कर, बोला। चल, वो आधा माइक कहाँ चल रही यार? यदि गिरा दे यार, तो हमारे हाथ में स्पेशल वाला माइक लगाए में। काका चैनल में बोला था। काको चैनल हमर मर्जी। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, अउ जय हिंद, दुर्गा मैया की जय, अउ सरस्वती मैया की जय, गणेश भगवान, गणेश भगवान, गणेश भगवान की तक जय। अउ बहुत दिन से वीडियो नहीं आत हे, ओकर लिए माफ करहू हमन ला, मोला माफ करहू, काहे कि मोर चैनल बनात हे, एला ओकर चैनल माफ करहू जाके, है ना? तो बहुत दिन से वीडियो नहीं आत हे, थोड़ा सा हमन व्यस्त रहे, अभी का बोलथे, का होइस? तीजा, तीजा में एकदम मेहमान आए। तीजा मेहमान आए, तो मेहमान ऐसा मजा नहीं आया ब्लॉग वॉग करे में, और थोड़ा सा मजा आथे, लेकिन टाइम नहीं मिला। टाइम, हाँ, टाइम नहीं मिला। हमन एकदम सीमित आदमी हन ना, तो इसलिए थोड़ा सा टाइम नहीं मिल पात रहिस हे, मजा नहीं आत रहिस हे, थोड़ा सा हमन मन के माहौल भी अच्छा नहीं चलत रहिस हे। मोला दू दिन ले कहा झगड़ा करे पर चुंदिया हे संगवारी हो, आधा मोर बाल मन झड़ गे। मजाक करत हूँ। अउ तहन चुंदिया, तहन नीचे में सुतो संगवारी हो। हाँ, हाँ। मैं वहाँ ऊपर में सुतो संगवारी हो, मैं 3-4 दिन एक, मतलब एक सोता नहीं कर, बढ़िया याद है। संगवारी हो, आज वीडियो चालू करथन आज के। आज ही, मतलब, आज कमेंट बॉक्स वाला वीडियो बनाथन, थोड़ा सा वीडियो नहीं कर पाहन इसलिए। चल, तो तोर वाला काबर खुले सर, मोर चैनल ला खोल ला। मैं का जानूँ यार, तो मैं मोर चैनल बोले तो का जानूँ? अब एक अलग चैनल हो गया, हमर बंटवारा हो गया संगवारी हो, 1 एकड़ एला मिले हे, नहीं, एला 11 एकड़ मिले हे, मोला भी 31 एकड़ मिले हे। मोर ले घूम कते हाथ दे। धूरी के चैनल में हे, वाला नया आ गए हे। नहीं, अब अखिलेश देवांगन ब्लॉग लिखथे, ब्लॉग, VLOG blog होथे। अरे समझ, अरे संगवारी, एक ठन चीज अउ बोलना चाहत हूँ मैं, कई झन भाई मन कमेंट कर रहिस हे, मतलब ये बेसिक कमेंट ला, कि अभी दो तीन हमन वीडियो स्पॉन्सर वाला करेन ना, मतलब अजमेरा फैशन वाला, तो ओमे कमेंट करिस भाई मन हा कि स्पॉन्सर वाला वीडियो मत करो। देखो, एक चीज़ मैं एकदम आप लोग मतलब क्लियर बतात हूँ, है ना, मतलब देखो, मैं आप लोग एकदम फैमिली की तरह मानता हूँ, इसलिए मैं हर चीज़ क्लियर आप लोग जो भी रहते ना, शेयर कर देता हूँ। देखो, यूट्यूब में काम करना है ना, तो थोड़ा बहुत वहाँ से इनकम भी जरूरी है। आप कंटिन्यू में, वो में फ्री में काम नहीं कर सको ना, तो थोड़ा इनकम भी जरूरी है। तो वहाँ से जब हमला थोड़ा सा इनकम जनरेट होता है, हमला मतलब थोड़ा सा अपन डिस्टर्ब होत हो, मानता हूँ मैं, हाँ, कि थोड़ा ऑडियंस डिस्टर्ब होथे और हर जगह पैसा भी इम्पोर्टेंट नहीं रखे। लेकिन मोला, मैं कहा ज़्यादा स्पॉन्सर ला मतलब यही करे हूँ, लेक प्रयास करे हूँ कि एक बार लेना है मोबाइल, और बता रहे हूँ कि हमारे पेमेंट कुछ मतलब 1-2 महीने से हमारे पेमेंट कुछ कारण फंसे हुए है ना, पेमेंट भी फंसे हुए हैं, 2 महीना पेमेंट फंसे हुए हैं हमन के, वो अभी रिलीज हो चुकी, कोई आने वाला मंथ में बैंक अकाउंट चेंज करे हन तक कुछ दिक्कत आ गई से, तो इसी कारण मतलब स्पॉन्सर करना तो आधा से मतलब एक लगभग आधा से मतलब 80% स्पॉन्सरशिप से अगर मोबाइल आ जाही, है ना जी? तो एक बार अभी यही वाला आने वाला है। कौन सा मोबाइल अच्छा संगवारी हो, 20 से 25 हज़ार के बीच में बताओ आप मन ह। तो इसलिए थोड़ा माफ़ी दो मतलब कि हमन स्पॉन्सर वीडियो करथन, है ना? तो वो रहिस वो बात है, अब करथन आज। अपन पास वाला मोर में उपाय करे। नहीं, अब काहे मोर आदत हो गई ना। तो कमेंट बॉक्स ला पिछले मतलब मैं हाँ तीजा पोरा वाले से मोबाइल में। हाँ, मोबाइल हैंग वाला संगवारी, मोर पुराना मोबाइल हरे, के साल हो गई पुराना मालूम? ये 7 साल। 6-7 साल हो गए मोबाइल संगवारी, अभी तक कुछ नहीं हुआ। मोबाइल नहीं ला हो संगवारी हो, तो कैसे कि एक तो आईफोन इसने हुआ। हाँ, आईफोन नहीं से। एकर कैमरा में दिखे नहीं कुछ। कैसे नहीं दिखी? संगवारी हो, कहाँ से लेबो? अपन पिछले 7 दिन पुराना वीडियो से लेबो, ठीक है? यहाँ से लेथन, तीजा में घूमे ला आए हन, ठीक है? 6 दिन पहला वीडियो में 29,000 व्यू आए, वहाँ से चालू करत हन। अगर पूरा वीडियो नहीं ले सकत हम, नहीं सकत संगवारी हो, है ना? पुराना मतलब लेथन, मतलब एकर चैनल में बोल देथन संगवारी हो, मतलब इतना झन मन देखथो, मतलब कम से कम 50-60 झन तो देख ही डालथे ना। 50-60 झन? 60 झन मतलब 1000 जी, 1000। मैं मस्त बोलत रहे, मैं मजाक में। ये 50-60 झन के हे यार। कट में नहीं बोलना। हाँ, मैं बोलते हैं, मतलब मोला ब्लेम करथे। मतलब 50-60 हजार। कहाँ 50-60 हजार देखथे? पुराना वीडियो में। हाँ। देखथे लेकिन सब्सक्राइब नहीं करे। हाँ, देखथे तो मोर चैनल ला सब्सक्राइब करना है संगवारी। देख, मैं का चैनल में बोलथों, लेकिन मोर से जलथे, मोर चैनल में नहीं बोले। मैं कोई हाँ, तो सब्सक्राइब नहीं करो तो आप मन से। मैं नहीं बोले यार। आप मन से कर बंद नहीं होता है, ये पाँव पर तो हमन के सब की चैनल सब्सक्राइब करो, माँ कसम, प्लीज कर ले, प्लीज, एकदम अनुरोध है, गिड़गिड़ाना है थोड़ा, तो रोने कनक। आई हो, मोर चैनल सब्सक्राइब कर ले हो, ऐसे गिरो थोड़ा से मुड़ी ढाक के, डोकरी में से दिसने। ठीक है यार, मुँह के से संगवारी हो, बहुत होके बकर बकर, अब बहुत बकवास हो गया आज। तो ये रहथे ना तो बहुत बकर बकर होथे। ये रहथे तो बहुत सुंदर। तो संगवारी हो, आज के कमेंट बॉक्स में चालू करत हन। और सबसे पहली कमेंट है संदीप कुमार, दिल खुशी के लहर उठ जाथे आप मन वीडियो देख के, बहुत बहुत धन्यवाद संदीप भाई। अच्छा, मोर चैनल में बोलूँ, अभी एक बाद एक वीडियो बनाथन, देखबे, यह नहीं, मोला बोल, वही देखबे मोर चैनल में, ते पड़ा, अब मैं रिप्लाई करूँगी के। चुपचाप, चुपचाप, चुपचाप हो गया। मोर पेमेंट ही नहीं, मोर चैनल में ते अपन धनी हपड़ा ही अपने है। कौन कैसे आज मैं हे ले सोना चांदी ले पर सकेलूँ पेमेंट ला? हैं? अउ 5000 ओकर मालिक ला कौन दिस? 4500 दिस, कहाँ 5000 दिस? अब उगल के मुँह ले, मुँह जान ऐसे की संगवारी ते धर रहा, मोर खर्चा हो जाथे कि तब मैं धरे में तो मारे हूँ, मांगे हूँ जबरन। दे, वो जो 5000 निकाल के ला जा। तो नहीं देन हम लोग दे। 5000 दे संगवारी हो जेला। अब 4500। 4500। 4500, हाँ ना, 4500। संगवारी हो, ते बीच में कहाँ कर 10000 कमेंट ला पढ़न देख। आप लोग का प्यार, रमन कुमार साहू, आप लोग का प्यार देखकर मुझे बहुत खुशी होती है। हस्बैंड वाइफ आप लोग को जैसा होना चाहिए। अभी कल शादी ना समझ ही, पूरा ये पूरा चंदवा ही नहीं, चंदवा है, बाल मन झड़त हे, ओकर से चुन देथे, मतलब बहुत ऐसे जब बाल, अभी तो बाल मन नहीं है, छोटे छोटे हैं, बड़े रही ना बाल ला, तो ऐसे से कुछ बोल देबे नहीं, तो हटक को ना होगा। ऐसे ऐसे हटकथे संगवारी हो, और मैं उम्मीद करथों नहीं कि ऐसे टकला से ना हम जिंदगी भर। बने अच्छी बात है, ई बने बेकार दिखथे। भकमुड़वा से निकथों मैं। भारती बहुत अच्छा बोलती है ये। हाँ, मैं मस्त बोलती। हाँ, ये मस्त बोलते, भले वो भी घरी घरी बोलते हैं। एक दिन के ब्लॉग में नहीं, एक दिन के ब्लॉग में, कते वाला ब्लॉग हरे यार, मैं तीजा नहीं जात हूँ, कम से कम 10 बार बोले भी तीजा नहीं जात हूँ, तीजा नहीं जात हूँ के। वो कतका आदमी कमेंट के कच्चे कच्चे करथे भाभी की। हाँ, हम मारथन कचर कचर, हम एक्सेप्ट करत हन कि हम कचर कचर मारथन। कचर रही है। मैं बात करबे ना तो ते मोर से बात नहीं करत नहीं तो एकदम बेकार लगथे। मोर दिन कैसे जाथे कि कौन बोलथे, कौन बोलथे? इतना फेंकता, इतना फेंकता। बोले हस जी ते। कब बोले? कब बोले? बोले हस, जो दिन बात नहीं करत, जे दिन मूड़ फुलोए रहूं नहीं, ते दिन उसने करता। देख, मूड़ कौन फुलोथे देख, मूड़ फुलोथे, कौन फुलोथे मुँह ला? ई फुलोथे मुँह ला। पूरा फूली है एक नंबर के, एक नंबर की फूली है। और हमर सबसे झगड़ा काबर नाम, का नाम में होथे, मतलब मोबाइल के नाम में। दिन भर घुसे रहथे संगवारी हो, एक कन कहीं कुछ बोलबे नहीं, चलो जवाब नहीं देता, गुस्सा नहीं लगी? अभी जिंदगी भर में ना मोबाइल, मोबाइल मत देखा। बच्चा तोर मुँह। संगवारी हो कमेंट करथन ते बीच में बोल देथे सर। नेक्स्ट कमेंट है हेम प्रकाश साहू, बहुत बढ़िया ब्लॉग भैया। और भारती पोला तिहार के गाड़ा गाड़ा बधाई और हार्दिक शुभकामनाएं भैया। अब भाभी पूरा तीजा मनाए बर नहीं गिस का? नहीं भेजिस हे मोला, नहीं भेजिस हे वैसे किसे, मैं नहीं रह सकों किसे, देख नहीं भेजिस हे। हाँ, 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 मैं तो नहीं रह सकों। नहीं रह सकों। दुकान 1 घंटा बाद निकले होता। कहाँ, कब टाइम आवे, कोई, कौन फोन लगाथे? नहीं? एकदम से रामायण में फेंक फेंक के बोल रहा है। फेंक फेंक के नहीं हूँ, 1 घंटा चल दे नहीं, गायब हो जाए नहीं तो फोन लगाथे, कहाँ से कहाँ जल्दी आ। पहले मोहनी कहाँ से कम से कम दो बार ले फोन लगा रहा है, कुकरी का फोन लगा रही है। वो कुकरी खाए बात नहीं तो कैसे करना? ये मैं मोर बहाना छोड़ के रहा है, तो यानी कुकरी, संगवारी कुकरी खाऊंगी, फोन लगा रहा है, मोहनी एक चल कुकरी खाए पर की। ऐसा, ऐसा नहीं सुन, वो ठीक है। बीरू राम साहू, सब चीज भारती के मायके के, हाँ, मतलब साड़ी वाड़ी लाई सकर मायके है ना, हाँ, ना जी? 60 ठन लाए रहे हम, पूरा बड़े जन वाला। वैसा लानी कहा था, तीजा, फिर ते पुराना वाला 60 ठन नहीं कहा था भैया। तीजा ला साड़ी कहा, तीजा ला साड़ी ला। ना, ना, लेनी मोर तो किसी किसी वाला लेती। अभी वो कौन करिस, मम्मी तो, मम्मी में ले ला है तीजा बर। बड़ लबरिस हे। टेली ला, मजा आ जाथे भैया, भाभी आप मन के व्लॉग मस्ती में देख के बहुत बहुत धन्यवाद। मुकेश भास्कर, बहुत अच्छा ब्लॉग हावे भैया, ऐसे मेहनत करते रहो, छत्तीसगढ़ में एक नंबर ब्लॉगर, बहुत बहुत धन्यवाद भाई, आप कितना सुग्घर कमेंट बर। पोला तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, डागेश्वर जी कमेंट करे हे, डागेश्वर जी बोलथे, पोला तिहार के गाड़ा गाड़ा बधाई भैया। हैं? इसमें कथे का जी? ठीक है, बीच में चल जोहार को सर। काटबे यार, मिस्टेक हो गई, मैं अपन चैनल के लिए ही करत रही हूँ। ऐसे से बोलूँगी। देख ना, यहाँ हाल है, अपन चैनल बीच में, तो चैनल का रहूँ साथ, समझ आया, बोल राजा गेमिंग, राजा गेमिंग भाई, बहुत बहुत धन्यवाद। एक बार अपन के बहुत सारा कमेंट आथे। गेमिंग कोन हरे? दिखला ना, त कोन हरे कि मैं बोलत हों का? फोटो देख ना, जान डरबे। काबर नहीं जानबे? का बात है कैलाश भाई, भौजी ह दोनों चमकत हो। मैं तो एकदम चमक, अभी मैं थोड़ा सा मोर चमक मार खा के गाल वाल नहीं होता। एकदम सच्ची सच्ची वाला बात बतात हूँ। जब शादी नहीं होय रहिस नहीं, तो घर में नहीं रहा, तालाब जाना है ला। अब अतना हो गया, 1 मिनट छोड़े नहीं, घर में नहाथे। एक दिन नहीं गए तालाब, बोलथे, मैं तम काला होत हूँ घर में, मैं तालाब जाऊँगी। नहीं, मैं अब देख, मेरी गलत बतात हूँ, वो कहा है, हम जो तरिया ना, तरिया बरसात में तरिया कम कहा चिकला चिकला हो गए। बरसात नहीं संगवारी हो, अभी शादी है, ठंडा दिन के हो है। ती पढ़ ले, सारे कमेंट ला पूरा, ते पूरा दही मही कर ते। अब तो तोर ब्लॉग में देखबे, तोर ब्लॉग, तोर वीडियो चालू है, देखबे तोर ब्लॉग कैसे कर दही मही। अपन के ब्लॉग देख के दिल में खुशी मिलथे अउ बयां नहीं कर सकों भैया भाभी, गॉड ब्लेस you. Kishan भाई बहुत धन्यवाद। लोकश्री, क्या भैया त्योहार में भी इतना मेकअप तो बनता है? ज्यादा नहीं करे संगवारी हो मेकअप, एकदम जल्दी जल्दी, 5 मिनट। एहे गे रहेन घूमे मोहनी बार तो कौन करिस मेकअप? इतना तो करे होते हैं। मैं इसमें से हूँ का? हैं? जानते हैं, हमेशा मैं तैयार हो रही रहती हूँ। वो तैयार होने रहा है। मोहनी जाना नहीं होता, नया साड़ी बदलिस हे अउ दूसरा चेंज करिस तब गिस हे। नया नया बहू मन तो इसने पहन के घर वाला पहन के क्या होगा? नया नया नहीं, 1 साल हो गया पुराना, ओकर नया बहू यार। 1 साल हो गया यार, पचरा पर गए। अब पचरा पड़ गई। तब तो जान रही थी, अरे, खिले देवांगन के बहू के देवांगन हो। पटक मन मोल देखे ला है। तो पीछे में स्टिकर लगा घूमबे, खिले देवांगन की बाई होगी। संगवारी हो, नेक्स्ट कमेंट है, नील मणि कर्स, मॉर्निंग उठ के तोर ब्लॉग देखथों अखिलेश भाई, बहुत अच्छा लगथे। हैं? चालू भैया, रेड बटन जलत हे। त ये देख फिर यार, पूरा कमेंट ला पढ़न दे का ना, बीच में आरी छुई चलाए थे। हाँ, चुपचाप रह, वो बोलना नहीं चलो एकदम। हाँ, मूर्ति टाइप रहा। जय जोहार, बहुत सुंदर गोठ बात आप मन के, बढ़िया लगथे। सहारी क्रिएशन। चल बोला। पॉप। चुपचाप रह। ललित दीवान, 7 लाख के हरे भौजी, बने ध्यान रखबे, आज के वीडियो बवाल हो गए। हम ओ दिन बोले नहीं थे, 7 लाख तू पे खर्चा करे भी के। अब 7 लाख में अब 7 लाख नहीं करे, समझ में खर्चा। डीजे कौन ले गे रहिस हे? डीजे है कितना? 10,000 के डीजे हरे। 14,000 के डीजे, 14,000 के। 10,000 के हरे। कहाँ? डीजे है। अब ये मन लगा रही संगवारी हो, गौरी कृपा। लगाइस नहीं, गौरी कृपा लगा रहे हो जी तुमन। गौरी कृपा। अब ये मन ड्रोन वाला शूटिंग लगाए, ड्रोन वाला शूटिंग। मैं एक लेना चल के वहाँ बैठ जाऊँ। नहीं जी, तुमन ड्रोन, गौरी पर धमाल लगा रहे हो। इकम के बनिए ड्रोन हमर एहम नाची डीजे में भकचिक भकचिक। कैसे नहीं नाचे? पर घाल गे रहिस त। कहाँ के बजे लगा जी तुमन गाँव घर के 1000 के बजे? नहीं जानो। 3। नहीं जानो। 3500, 25। अरे माइक वगैरह लगा, तब लगाए तो एकदम सस्ता है बाजा है, है ना? शर्मा के संगवारी। मीरा मरकाम सीजी, बहुत बहुत धन्यवाद कमेंट कर, फुल मजा आ गया वीडियो में। और चलो नेक्स्ट कमेंट पढ़ता, अब कतला कमेंट ना पढ़ूँ बताओ मैं, हाँ। दूर ना यार, अच्छे लगे, कहाँ चिपकता है वीडियो के सामने में। अपने चिपकता, मतलब हमने चिपका, नहीं चिपकता हमारे मोबाइल में। हम तो इसे देखत रही हैं। नेक्स्ट कमेंट पढ़बो तिझारी मन के, कमेंट करके बताओ कैसा लगिस वीडियो, छोटे से एंटरटेन करे के इरादा रहिस हे और फिर एक्टिंग मत मार यार, एंटरटेन करे के इरादा रहिस हे और उम्मीद करता हूँ आगे मन ला अच्छा अच्छा वीडियो देखने मिली, थोड़ा कॉमेडी टाइप से, हमारा मजाक मस्ती। ऐसे क्यों गया वाला वीडियो मिली। तुमन, आप मन। हाँ, हाँ, तुमन, आप मन। आप मन ला बोर भी लगत हे संगवारी हो, घरे में रथे, कहूँ ना जाए नहीं घूमे उमे ले के। तब अब ऐसे हालत में मोर कहीं लेगे भी नहीं। एक दिन मोहनी पाट गे रहे घूमे ले, तो 3 किलोमीटर है संगवारी मोहनी पाट। संगवारी आज की वीडियो इतना ही, एकर बर भी वीडियो शूट करना है, काकि 2-3 दिन से ब्लॉग नहीं कर रहे हैं। अब आगे के चैनल में, आगे की वीडियो में भूरी बोलही, तो आज की वीडियो यहीं समाप्त करते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़, गणेश भगवान की जय।